तो मालम छ बेटीला। मना तो काई मालम छेनी। मालम छ काई? आबा कसा? हा। 365 दनेरो प्रश्न। हा, आणि प्रश्न छेनी बाई ऊ। म कसा नाकूचू कांताबाई पर कांताबाई छडाय। हा, अच्छा। हनु कोनी? हा, केळोच लागेल। तारे आपण टोटल प्रश्न छडावचू। केळोच लागेल। उत्तर, तो उत्तर दचू। हा, दच, दच नी। हा, तू फक्त मारत मत उत्तर दे। हा, चालत, काही हरकत नाही। आपणा भाई चौन समदीन ले जाणूच लागे आपण सोबत। चाल, बंदे उत्तर दचू मा। हा, तनी कसे वरच पुरता पाहिजे तू। कारण कसेल बलायचे तांडेवाळे मालम छ काई? तर मालम छ काई? अहो, गंज करेच वाट साळे महाराज मागणी काच कोनी लढ रे। इचूच ये, इचू। ओ जकोरे। हा, के बाई? हा। हा, आत्मा मा घाव लागो। हा। कुण देखो बाई, आत्मा गोजे नाही, कतकत लागो जे। हा? तू हनुमत का तिला? हा, तू वो पब्लिकेन काई समजा? हा, चार भाषा हम समजा। काई केला गो? हा। महाराज। हा। वन मारे रावण बाण। हावनी। बाण उनके घाव नाही। हनु सरळ सरळ की तो काई समजा? हा, कोनी क? हनु किस तो समजिया। हा, क, क, क। तो कसा? वरस वसुताईची या तू। हा। हा। तू तो कोण लारा छोड दिनु पहिलं जाणार। हा, के द, वन ले। तू। हावनी, म कोनी। बाई, म तो वरसा मार भाईच विचारो। भलाई। सीताना भाई अंदर येल। वेलून के पान नाही। पछा? हा बा। सीतान भाई अंदर येल। वेलून के पान नाही। आत्मा आणि जीव। हावनी, आत्मा आणि जीव। जीव। हाव। पण तो अमर छ का नाशिवंत छ? हा, आत्मा अमर छ। हा? आत्मा अमर छ। पछ वो दोई भी आवे एकच। एकच आगे, वना खागे हरण मरण, उनके खोज नहीं। वन लेगे सोळी जात। सातन की गणती नहीं वो, वन तो कहा? हा, म तो कि आपण जर काही हेगो, हावनी। तो याडी भेनो आपण बोलाचा, आपण संस्कृती रो। हा। आपणेन जो कोणी उल्लंघन करतू आहे नी। हावनी, काढो नी तम कतली जा के। अब यानोच टाइम हो काही बो मारो। हा, हे the, हे the, time हेगो चाले, आपण माफी मांगल्या, काही मसाणे भांडले जायला काही, मोजडो नाही फटफट आता। वन लेगे सोळी जात, हा, जातून की गणती नाही। आपण सोळच जातचा। हा, सोळच जातचा, बरोबर छ। कहा कि वो देव अन्याय हेगो। हा बा। तो वना आपण। हा, पण लोक केदन बाई, 16 भाई, काही बेटक भाई 16 एरी। हा, काका। हा। माहिती देणं चाले देव। हा, आपण कसे प्रकार युट्यूबचा नाही। हा। 16 भाई वो हेगे। हा बा। पण वरांगा? हा। वरांग काई, वरे भागा। 360 बाई उ साले पर चले गो। साले दन कतरा आवच? हा, सालेरे दन 360। आवगो प्रश्न? हावनी। आवगो, आवगो काई युट्यूब वाळा? चमकरो ती काई तुम? चमकेर काई काम छे? हा, चमक मत दी। हा, छुनी? वाघा ज्ञान कचा? हा, आवडी घरी वाघा अधिकारी कोण काय धम धम चालू तरी। वाघा वाघ्या पर बेटी। हा वा। आणि उजी? हा। वर वर दुसरं भजन राणी? हावनी। झडगे पान पत आठ तणी नव खडपा 16 कसणी लगाई। पचा आबा 16 तो कोण सांदा बी आवगी। हा, 16 सांदा बी। आठ तो पाकुळे बी आवगी। वा वा। सारी बरोबर छ? हा, सारी बरोबर छ। हा, कोनी को, लोक भी कच नी, खोटो बोले तो लोक काही छोडे, काही दबाया पण नाते ती। संस्कृती की देम बोल। हा, ये बंजारा संस्कृती में ये बाई बापड़ी बोली हो ना। आबा महाराज कोणे? हा। उ तो सरळ सरळ के दिनो। हा, सोपा, सोपा के। पण उत्तर देर टेमेन अवघड वाटच। हा, म्हणजे धुंडन लावून पडच नी। हा, नी, हा, धुंडन पडच, फॅक्टरी काही घरेर छे नी हो। सोपीचं काही उत्तर म्हणजे? हा, हा। प्रश्न तो कोई भी नाक सकत। हा, पण उत्तर झामलन लाणो म्हणजे कठीण छ बाई, नाही तर उत्तर देणो के म्हणजे बुद्धीन जोर लगाणो पडत। हा, बुद्धीन जोर लगाणो पडत। झडगे पान पतैया। तू मत झडे न जाइए। शरीर बुडो हेगो। हा, नी, शरीर बुडो हो बाई, शरीर। आखी दीदी काय नी? हा, एक एक नाके कानेती आट आईनी। मुंड्याती? बोलतो आईनी। टांगेती? हा, चालतो आईनी। जन आत्मारा शरीर रावत संवाद चालू। दोयरो संवाद चालू। झडगे पान पतैया, तू मत झड वरी डाळ। हा, तू मत झड वरी डाळ। एक एक करण सारी झडेवाळे तर। आणि उजी वरांगा? हा। वरांग काय को? चेतन कुमार हेनेन छे। हाव नी। हा रे। बिचारी बोलो छो नी। हा, बोलो नी बाई। ई संस्कृती छ तार बंद प्रश्न तार अलग अलग करन बता देनी मा। हाव नी बाप रे, सीधे साधे करन मोकळे चोकळे मेली नी तुला रुण्या का हो? हा, पण म के लागी। हा। शरीरेर माई सप्त पाताळ। हा, शरीरेर माई सात पाताळ कत छ वोन आंगळी लगान दका। म के लागी। हा। बापेर तीन अन याडीर चार। आंगळी बता बता, आंगळी लगा लगान बता। हाव नी। हा, बताळच, बताळच। कोणी जे पूछी आली तो म हेट के सबकुछ यूट्यूब पे बात जा रही। हा। केबा कचा कचा नी। हा। माता हेंडा रे गंगा दरिया। हरणाना कोनी कळो ज्ञान। हाव नी। अब हरणान कसे ज्ञान कळे वाळो? हा, वो बेरे हरणान काही ज्ञान कळो तो काय? खुशाल तो कोनी? हाव। वोरे पेटेर, वोरे नाभीर माई। हा, वोरे नाभीर माई कस्तुरी पडो और सुगंधे पुरता सारी मलक हिंदी आये वो। कत मळिये सुगंध, कत मळिये सुगंध। हाव नी, एरो सुगंधच कसे कोचक लागो, सारी मलक हिंडो पण जमाई नी गया। वो कस्तुरी। हा, कस्तुरी। बरेच कन। हाव नी। पण हा। तुझ्या हेतूच पासी। परी तू जागा चुकलासी। तुझ्या देह तुझ्या पासी, परी तू जागा चुकलासी। देह तुझ्या पासी, परी तू जागा चुकलासी। तुझ्या देह तुझ्या पासी, परी तू जागा चुकलासी। देवा अर्पण करती। देवा अर्पण करती। पंचप्राणा देवा अर्पण करती। पंचप्राणा देवा अर्पण करती। तुझी आरती, तरी तुझा फुललाती। तुझा, तुझा देखो, हाव। तुझ हे तुझ पासी। परी तू जागा चुकलासी। देव हाना तोन काई कळेवाळो छ? हा, ओन काई कळो? तोन कळेच नी। आवने कळोच कोनी। तोन भजनच आयेनी। हा। तोन अब कांटा बराबर भजन न कर। आवने। हा, कहा? हाव। रमेश महाराज। हाव। सोपी छेनी मना। आणि हा, तारे नाभीर माई जकोण कस्तुरी छ। हाव, भन भन जंगल दरियाती हिंडरोची। कत मळिये, कत मळिये करता हारण पा बेजार हेगोची। हावनी वर पर कतरा हिंडिया। मत हिंड रे डुंगर दरियाती। ए उजियारा, ए उजियारा। सदन को सदन मिले। हा, तो कलागो काई कच बाई। चंदन में कपूर। चंदन में कपूर। सजन को दुर्जन मिले। हा, तो कलागो। भांग में धतूर। भांग में धतूर, अतरा भलो बोलता सकतो। सजन को सजन मिले। हा, तो कलागो चंदन में कपूर। बाप की लुटम लूट। बाप रे, बाप की लुटम लूट। सजन को दुर्जन मिले। हा, तो कलागो। नहीं तो माता कूट। मातो कूट, मातो। कतरा कदन सोचो। माता हिंडा रे। चंदणे पर। आवने, साप रच। साप रच भडा। हा, चंदणे पर। अन वो सापेन मालम छेनी। हाव, की येरो सुगंध काई छ जे। की येर माई सुगंध छ। हा, ओन मालम रेनी की येर सुगंध छ करा। सुगंध भाग पर रे, काई करतो सुगंध कोनी कळो। हाव। तो ना दुसरो सुगंध काई कळेवाळो छ महाराज। हावनी। मला कांताबाई बराबर भजन कळणू कोनी। हा, तम एक एक इनान काढो, लारा कधी जपाडियो नी, तम छे नी। समाजेर संस्कृती जगाव नी, कतेक लंग जगाव छो जे। माता हिंडा रे दुर्गा राधा। सुंदर जकोणी मोरेरो पसारो। हा, मोरेर पसारो काई थोडा रच के बाई? वर नाचच, नाचच तिला। हा, ताले ताले पण नाचच। देखो। हा। अन पसारो केर उघडो रच? आणि वच मोरेरो। वो मोरेरोच पसारो छू। हा। पछ, हा। और नाचणो जकोणी। मोरेर माला। कशाने भटेवडा करू करो। हा, भटेवडा मोरेर बराबरी करच काई? माता हेना रे धुना। काई भेगो काई बा? हा, हो कोणचा? तू का फिकर कर रही थी? हा, भजन आलो रे। हा नी। चल। 5 मिनिट घेतला। बाई। हा, बोल। काई के लागे, टांडेर नायकेन हमार समाजेर माई छोरी के लागी बाई। हा, काई के लागी? कतराक दन सोईची के लाग बापू। हा। हा? कतराक दन सोयाळोची, तम संस्कृतीन जावचो तो अच्छी बात छ। अन संस्कृती चावचे समाजेन काईतरी मळी जाय। वो टाइमेन हमार छोरी के लागी। सूत के जारो बापू। देखो, हा। बापेन बेटी के लागी। हावनी। ए बा, सुतो के जागो बा। हावनी। ए तो तो नको आवरे बापू घेरी आव नींद। कहा। हा। कि ए बा। हावनी। तोन कुकरन घेरी नींद आवे। नगरीर माई क लागो चोर घुसेच। चोर आव घेरे। हावनी, नगरीर माई चोर घुसरेच क लागो, लूट ताणीन ले जाय वाळे छ। अन पछ काई के लागी होती? संस्कृती। तार नगरीर माई बा। आओ। मन जखोणी लेहेन आरे छ। हावनी, तोन कु काई घेरी नींद आरी छ, तारो सेलारो, तारो फटकारो, येड़ो काढ। काढ। हावनी। घाले छपाल रे बा। वनच के दिने पछ। हा। लकड़ी बनी तलवार। लकड़ी बनी तलवार। भगत की? हा, लकड़ी बनी तलवार। ढाल बनी। हावनी। उच्च बजू। हा बा, ई ढाल छ। हा। हावनी। अन उजी भाई कुकरन शेराई दिला। हा, भाई बी शेराई नी बाई हो। पेरे। एकच भेनचा भाई शेराय बा। हावनी। दुसरा भाईना कोई शेराय नी। आणि फक्त भेन शेराई बाई, भेन। भेनच शेराई। हाव। पिढ्या घडाल रे हिरा। हा, मोठे से। रे हिरा सता रे। हा, बलाल। बलाल। हावनी। उच काय के देनी? हा, पटपट क। ए हिरा, बचपणेरी हिरा जोडी तुटीनी रे। हावनी, नानक्यापणेती आपण सोबत हेते कला, पण जोडी आज तुटन जारी छ। दिला। हा। संस्कृती। हा, संस्कृती हमारी याडी भेनेरी। शरीर आणि आत्मारो आता संवाद चालू छ। शरीर आणि आत्मारो संवाद चालू छ। कला बचपणेर। बस, चालू। बोल जननी मातोश्री की जय। सेवा भगवान की जय।